दाई, अभी जो नवा बीमारी आहे, जोन ला आदमी ह कोरोना, कोरोना बोलत हे, जानत हस का दाई, वो बीमारी के नाम ला का हरे? जानत हँव बेटा, 12 महीना फेर बेटा। का नाम हे दाई वो बीमारी के? करौनी कथे। जम्मो संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, आज हमर साथ दाई हमर साथ जुड़े हवे अउ दाई से हमन गोठ बात करबो। बाल ला छत्तीसगढ़ी में का बोली दाई, बाल ला? हम चुंदी कहिथन बेटा। हाँ। साड़ी ला छत्तीसगढ़ी में का कही दाई? अब आघू लुगरा कहन बेटा, अउ पोलखा ल पोलखा कहन, हाँ। अउ लुगरा ला ये लुगरा बोलन एला। हाँ। अब तो आनी बानी कहिथे तइसन हमला नइ आवय बेटा। हाँ, हाँ। दाई, हिंदी में टमाटर बोलथे, त छत्तीसगढ़ी में टमाटर ला का बोलथे? अब उहू नइ जानन बेटा, हम बंगाला कहन बेटा, बंगाला कहिथन। अउ भिंडी ल का कहिथे दाई? रमकेरिया कहिथन बेटा। हाँ, अउ गाय ला का बोलथे दाई? अब गइया आवत हे कहिथे बेटा, यो दे, अउ नहीं, हमन ओ दे गाय आवत हे हमार, अइसे कहन। अउ अब के मन, "आ दे गइया आवत हे," अइसे कहिथे। मतलब कोठार के जो दरवाजा रहिथे, ओला का बोलथे? ओला कोठार के रचावर कहिथन बेटा। अउ ये जइसे कोठार रहिथे, त ये कोठार के का का काम होथे, कइसे कइसे होथे, एला? आगू दौरी फांदन बेटा बइला के, त मुड़ म डोहारन, अउ नहीं त गाड़ी भैंसा रहय बेटा, गजब पौती पावन, त गाड़ी भैंसा म भर के लानय ददा दुआरी म कोठार ले घर के। अउ बइला मिंजन बेटा, बइला ह नंदागे त बेलन म मिंजत रहेन बेटा, अब बेलनो नंदागे त ओदे मोटर उए हे। हाँ, त कोठार के अइसन काम होथे, जइसन आप दाई बताइस हवे, तो शहर में तो कोठार मिले नहीं, गांव में बस खेती किसानी काम होथे, त कोठार के ज्यादा उपयोग होथे। पलंग ला का बोलथे छत्तीसगढ़ी में? अब आघू खटिया रहय ददा, पलंग ला नइ जानन। त अब तो काय पलंग कहिथे बेटा। दाई, अउ हमर छत्तीसगढ़ी वेशभूषा में अउ का का पहिने जाथे दाई, ए मोला पूरा बताओ, जइसे कि हाथ में का पहिनथे, पैर में का पहिनथे, गला में का पहिनथे, अइसे बहुत अकन सवांगा हवे, तेखर बारे में बताओ दाई। तोड़ा पहिरन, रुपिया पहिरन, अब ए दे पहिरे हन तेन खिनवा ल पहिरन, अब आनी बानी पहिरथे तेन ल नइ पहिरेन, अपन आघू पहिरन तेन ल बतावत हन ददा। तोड़ा, नांग मोरी, रुपिया चांदी के, अउ ए दे खिनवा उतरना पहिरे हन, तेला ए दे आज ले पहिरत हन। हाँ। दाई, वो जो पैसा असन बड़े बड़े असन गोल गोल दिखे, ओला का बोलथे, जो गला में पहिने रहिथे? ओइसनो पहिरे हन, त ओला गुरिया कहाय नान नान ला, अउ कहा बड़े जन ला सुर्रा कहाय। दाई, अभी जो नवा बीमारी आहे, जोन ला आदमी ह कोरोना, कोरोना बोलत हे, जानत हस का दाई, वो बीमारी के नाम ला का हरे? जानत हँव बेटा, 12 महीना फेर बेटा। का नाम हे दाई वो बीमारी के? करौनी कथे। का नाम हे दाई वो बीमारी के? करौनी कथे। का नाम हे दाई वो बीमारी के? करौनी कथे। जानत हँव, करौनी कथे। दाई, त तहूँ ल होय रिहिस का दाई? अब ये दे तीसरा लहर चलत हे अभी। सर्दी खांसी होय रहिस हे, सर्दी खांसी कहत हे करौनी कहिके। त दाई, ते हा वैक्सीन लगास कि नहीं लगास दाई ते हा? लगा डरेन दू घा। अउ दाई, एक ठक अउ इही कोरोना में एक ठक ओमिक्रॉन अइसे करके पूछत हे, तेला जानथस का? ओला तो का करौनी, तेला नहीं जाना। दाई, ये तीसरा लहर में बतात हेबे, ओमिक्रॉन हरे अइसे कहिके, त ओमिक्रॉन ला जानत हो दाई? सब झन कहिथे का कोनी कोनी कहिके। तो संगवारी हो, दाई के साथ आज हम सुग्घर गोठ बात करे हन, जाने हन कि पुराना चीज मन ला का बोलथे, अउ अभी जो चलत हेबे कोरोना के तीसरा लहर, ओखर बारे में भी बात करे हन। दाई भी बताइस कि दाई ह वैक्सीन ले चुके हवय, अउ संगवारी हो, दाई ह वैक्सीन ले हे अउ कोरोना से अब ओखर बचाव हो गए हे। तो अगर आप मन भी वैक्सीन नहीं ले होहू, तो जरूर कोरोना वैक्सीन के दोनों वैक्सीन लगवाहू, काबर कि ये हमर सुरक्षा के लिए बहुत जरूरी हवय। तो संगवारी हो, मोर चैनल में आप मन नवा हो तो जरूर सब्सक्राइब करो, अउ मोर वीडियो ला लाइक करो, शेयर करो, कमेंट करो, अउ कुछ अपन तरफ से कुछ राय होही तो मोला जरूर बताहू। अउ मैं अपन अउ अइसने नवा नवा वीडियो बनात रहूँ। अउ जुन्ना बात ला जो का बोलथे छत्तीसगढ़ी में जो नंदावत हेवे, यहू बात ला मैं हा अपन चैनल के माध्यम से बताहूँ। तो मोर साथ जुड़ो संगवारी हो, अउ मोर साथ देवो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।